नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर न्यू ब्लॉग में स्वागत है संगवारी आप मन के। तो आप मन कैसे हो संगवारी हो? मैं तो जस्ट संगवारी हो, अभी तो माटी काट के बैठा संगवारी हो, अउ मोर माँ बहिनी फेंटत संगवारी हो माटी ला। अउ मैं बस अभी बैठ के आराम करत संगवारी हो। अउ ये देखो संगवारी हो, भट्ठा कैसने काम होथे संगवारी हो। बहुत टाइम के काटत संगवारी हो, लगभग 7 बजे के, अभी लगभग 11-12 बज गे संगवारी हो। बहुत मेहनत है संगवारी हो, भट्ठा काम हो। तो कुछ बोलना चाहत हो नोनी मोर ब्लॉग में? अभी अभी मोर भैया संगवारी हो, जे माटी निकाल के छिदाइस हे, अउ माँ में जे माटी फेंटत हे। मोर भाई ला मया दुलार बनाए रखो संगवारी हो, सपोर्ट करहू। गरीब आदमी संगवारी हो, ऐसे मेहनत बूता करथन। अउ मोर भाई ला मया दुलार देत रहू, ऐसे ही सपोर्ट करत रहू। तो तुमन तो देख चुके संगवारी हो हमर काम ला। कुछ बोलना चाहत हो माँ? ये देखो संगवारी हो, इसने काम चलथे हमर भट्ठा काम, तो मेहनत काम है। देखो ऐसे यहाँ ईंटा संगवारी हमर, ये फाड़े, वहाँ पापा माटी कोड़ा संगवारी हो। तो नेक्स्ट वीडियो में संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।